जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके सीजी बहू ममता में। अउ अभी है सुबह सुबह के बेरा, यानी कि बिहनिया के। अउ ए करा मैं बनात हव चाय। अउ चाय तो भाई शुरुआत होना ही चाहिए चाय से, है ना, काबर कि चाय नहीं पियो ना त मुड़ी पिराए बर शुरू हो जाथे। त चलो चाय वाय पिए के बाद मैं आराम से आप मन से मिलत हव, काबर कि आज मोला काम है, तेकर सेती संगवारी हो। संगवारी हो, आज 11 बजे जाके ना मैं हा अपन पर्ची वर्ची जमा कर दे हव, काबर कोरोना वैक्सीन बर। त आज वैक्सीन मोर लगने वाले हवे, ओकर बर जमा उमा करके आ गे हव। बहुत ज़्यादा भीड़ रहिस हे, त किहिस कि जब नंबर आही त फोन करबो कहिके, तब मोर नंबर आ गे हे। अब मैं जाहूँ वैक्सीन लगवाए बर। डर भी लगत हे, अउ आप मन ला मैं बताहूँ कि कैसे एक्सपीरियंस रहिस मोर। वैसे कोई डरे के बात नहीं है, अउ टीका ह तो थोड़ा बहुत दुखते ही, दर्द करथे ही, अउ थोड़ा बहुत बुखार उखार टीका में आथे ही, अतना तो नॉर्मल बात है, लइका ल भी लगवाबो तब आथे। त चलो चलथव मैं हा, ओकर बाद फिर आप मन ला बताहूँ, ठीक। त चलो संगवारी हो, चलथन अब वैक्सीन लगवाए बर। अउ बिक्कट भीड़ हे कहात रहिस हवय, अउ नंबर मोर आ भी गे हे, त मोर तो तुरंत काम हो जाही। त ए देखो संगवारी हो, आप मन ला थोड़ा बहुत मोर गाँव के नजारा ला घलोक दिखा देथव। अउ गाड़ी में जैसे वीडियो करबे ना संगवारी हो, त बिक्कट हिलथे, तब अच्छा भी नहीं लगे मोला, पर मैं कहेंव कि चलो अब जात हव, त आप मन ला दिखा घलोक देथव, ऐसे कहिके। अउ ये देखो संगवारी हो, बस हमन हा थोड़ा दूर हे, ज़्यादा दूर हा नहीं है। अउ वहीच करा मंदिर हे संगवारी हो, आप मन ला कभी मैं हा मंदिर के वीडियो भी दिखाहूँ। वैसे मोर दूसरा वाले चैनल में हवे, पर एमे भी मैं हा डालहूँ आप मन बर। त बस हमन हा पहुँचने वाला हवन। हरियाली आप मन देख सकथो संगवारी हो, कतेक बढ़िया लगत हे। वैसे हमर गांव पेड़ पौधा कमी नहीं है, बहुत ज़्यादा पेड़ पौधा है अउ एकदम अच्छा लगथे शांत वातावरण। ए तरफ मैं आथव ना त बहुत अच्छा लगथे। ए हा बाजार कोती हरे संगवारी हो, अधिकतर आप मन ला मैं बाजार आथव त दिखाथव ना, अउ वही डहर के हरे। अउ ए हमर मंदिर वाले जगह हरे। त ए बस हमन पहुँचने वाला हवन अस्पताल म। त बहुत भीड़ हे संगवारी हो, त आगे के वीडियो नहीं करव। त संगवारी हो, मोला वैक्सीन लग गे हे अउ थोड़ा बहुत दर्द करत हे, ज़्यादा नहीं, शुरुआत में कंधा थोड़ा से। त चलो फिर आज के दिन कैसे जाथे, आप मन बने रहो मोर ब्लॉग में आखिरी तक के, ताकि आप मन ला भी पता चल सके। त चलो अब मैं लगथव अपन काम बुता में, काबर के कोई चीज़ अगर होए ना त ओला लेके अगर बैठबो ना त ओ ठीक नहीं रहय। त ओला लेके नहीं बैठना है, अपन काम में ध्यान देना है, ओकर ऊपर ध्यान नहीं देना है, बाकी सब कुछ ठीक रही। अभी तो ठीक ही लगत हे। त चलो मैं लगथव अपन काम बुता म। त संगवारी हो, ओकर बाद मैं ह लग गेंव अपन रेसिपी के काम म, काबर कि आप मन ला त पता है मोर सीजी ब्लॉगर में रेसिपी डालना है अउ एमे मोला व्लॉग डालना है, त रेसिपी जरूरी है। रोज के एक रेसिपी आप मन बर जाथे संगवारी हो मोरो चैनल म। ये देखो, एला बढ़िया से मेहा गोल गोल बना के नारियल के पाउडर म, यानी कि नारियल के खोबरा म लपेट देथव। ए आय संगवारी हो नारियल खोबरा के लड्डू। अउ एकर पूरा रेसिपी आप मन ला मिल जाही सीजी ब्लॉगर ममता में। त ए देखो संगवारी हो, बढ़िया से बनत हवे। अउ मैं कहेंव कि चलो चैनल के शुरुआत करे हव, त कुछ मीठा हो जाए, है ना। अउ ओकर संगे संग म संगवारी हो, राखी आने वाला है, त्योहार आने वाला है, त ओकर बर भी बहुत ज़्यादा आप मन के रिक्वेस्ट रहिसे कि दीदी कुछ अच्छा बता आसान तरीका से। त आप मन बर बहुत ही आसान तरीका के लड्डू आय संगवारी हो, जेला आप मन कभी भी बना के तैयार कर सकथव। त चलो मैं बना लेथव, ओकर बाद मैं आप मन से मिलथव। संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। संगवारी हो, अभी बजत हे शाम कन के 4, अउ मैं आ गे हूँ छत में, अउ मौसम ला देख सकथव, एकदम खराब हे, बूंदाबांदी होत हे, त लगत हे पानी गिरने वाला है। आज है सोमवार, अउ सोमवार के आखिरी सोमवार हरे सावन के संगवारी हो, अउ लगत हे पानी बस गिरने वाला है। आज मौसम ह एकदम अच्छा लगत हे संगवारी हो, रोज के घाम घाम होवत रहिस हवय, अउ आज ना थोड़ा से बद्दल वाले मौसम हे सांझ कन, तब अच्छा लगत हे छत में चढ़े हों त। अउ एक कोती काव्या के पापा ह ना, अधिकतर ओकर सबसे पसंदीदा जगह है तरिया के पार, अउ इही करा ओह टहलत रहिथे, घूमत रहिथे, फोन में बात करत रही, बस यही सब चलथे। एकरा अच्छा लगथे काबर कि हमन ला, अउ तरिया भरे रहिथे त ज़्यादा अच्छा लगथे। फिर तरिया तो ए साल पूरा खाली कर दे रहिस, जइसे कि आप मन ला पता हे। त ए देखो संगवारी हो, एकरा बढ़िया से लइका मन भी मस्ती करत। शुरू हो गए हे, अब एकदम अच्छा लगत हे। अतना उमस गर्मी के बाद आज पानी गिरही से लगत हे। त चलो हमन ह चलथन नीचे। अउ ए देखो मोर लइका पार्टी मन ह। त पानी ह थोड़ा गिरे असन करत हे संगवारी हो, बूंदाबांदी। त लइका मन कथे कि मम्मी चिप्स फोड़ दे, मुरकू फोड़ दे कहिके, त ओकर मन बर मैं ह चिप्स अउ मुरकू तल दे हव, पर एकर वीडियो मैं ह नइ करे हव। त एकर कतेक मस्त खावत हे मन ह, यम्मी यम्मी कहि कहि के। देखव आप मन ह, अउ लइका मन बहुत ज़्यादा खुश हो जाथे। त अब मैं बना लूँ चाय अउ थोड़ा बहुत आप मन ला दिखा देथव बाहर के नज़ारा ला। अउ आज मैं बनाने वाला हूँ गोमी भाजी के साग संगवारी हो। गोमी भाजी हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध भाजी हरे, जेकर स्वाद बहुत बढ़िया रहिथे। त ये देखो संगवारी हो, कइसे हमर आंगन ह भीग गे हे। त चलो आप मन से मिलथव मैं ह अब खाना पीना बनाए के बाद। तो अभी शाम कन के 6:30 हो गए हे, अउ छत से आए के बाद ना पानी वानी गिरत रहिस हे, त मोबाइल चार्जिंग में नहीं रहिस संगवारी हो, त आगे के वीडियो में ह नहीं कर पाया। अभी चार्जिंग करे हों, त खाना वाना में ह बना डरे हों। अब आप मन सोचहू अतेक जल्दी दीदी कहिके, जी हाँ संगवारी हो, आज मोला जैसे कि आप मन ला पता है कोविड के इंजेक्शन लगे हवे, तब मैं कहेंव कि जल्दी बना लेथंव, ओकर बाद थोड़ा से आराम करहूँ कहिके। अउ एकरा बाबू के अभी क्लास चलत रहिस हे, ओकर पापा ओकर क्लास करवाइस हे, तहन वो थोड़ा से बाहर निकलिस हे। त संगवारी हो, बाबू कहा कि खाना खाहूँ कहिके, त मैं एला खाना खिला देथंव, फिर आप मन से मिलथंव। अउ आज खाना में मैं बनाहूँ दार भात, अउ का बनाहूँ बाबू? का भाजी? का भाजी? बाबू बताही, बाबू अच्छा बोलथे। गुमी भाजी। गुमी भाजी। त चलो, गुमी भाजी अउ दार भात बाबू ला खिलाथंव मैं हा। त एकरा संगवारी हो, मैं हा खवा देथंव मोर बेटा ला भात, अउ एकदम घर के दाल हरे ना, त थोड़ा से छिलका छिलका हवे रहर के, त बाबू खाए बर थोड़ा से ही करथे वाले दाल ला, पता नहीं। अउ बहुत अच्छा एकर स्वाद रहिस हे संगवारी हो, घर के दाल हे त, पर ओम छिलका के थोड़ा बहुत दिखथे ना, त काला काला दिखत हे कहिके खाए बर ही करथे। त ये देखो नाटक करत तब ले खवात। त देखियो संगवारी हो, आप मन हा आज के पूरा दिन के मोर ब्लॉग ला, अउ जस्ट अभी मैं हा बाबू ला खाना पीना खिलाहूँ, अउ ओकर बाद हमू मन हा खा पी लेथन संगवारी हो। अउ ए ब्लॉग ला करथंव यही करा खत्म, काबर कि आज दिन भर हरारत हो गे संगवारी हो, रेसिपी करे हों, ब्लॉग करे हों, ये सब चीज में पूरा दिन आज के निकल गे। अउ थोड़ा सा मोला नींद भी लगत हे, त मैं कहेंव वीडियो के आखिरी तो करेच हूँ आप मन से बात करके, इसे कहिके। त चलो संगवारी हो, ये ब्लॉग यही करा होथे खत्म। जैसे आप मन सीजी ब्लॉगर ममता ला सपोर्ट करथव, वैसे सीजी बहू ममता ला भी आप मन सपोर्ट करहू, मया दुलार दो संगवारी हो, उम्मीद है आप मन करहू। त चलो संगवारी हो, तब तक बर नमस्कार, जय छत्तीसगढ़।